ସେଦିନ ମୋ ସ୍ୱାମୀ କଟାରୁ ପରାସ୍ତ ହୋଇ ଚାଲି ଯାଇଥିଲି ନା ଆଜି ମୋ ସ୍ୱାମୀ ଦୁର୍ବଳ ହେଇଗଲି ବୋଲି ଆସି ଏଠି ବଳ ଦେଖାଉଛୁ। ସଳା ଗୋଟେ ସାମାନ୍ୟ ମାଇକିଲିଆ ଶାଲିଟା ହେଇ ତପରେ ମୋ ପାଖରେ ଜବାବ ଦଉଛ। ବୁଝିଗଲି ତୋ ସ୍ୱାମୀକୁ ପାଟେଇଲି ବୋଲି ତତେ ଭାରି ବାଧୁଛି ନା? ତତେ ଏବେ ପାଟେଇବି ତୋ ସ୍ୱାମୀ ଦେଖିବ ଆଉ ତୋ ସ୍ୱାମୀକୁ କେତେ ବାଧିବ ସେଇଟା ମୁଁ ଦେଖିବି। ତୁଳସୀ କଣ କରିବି ଭାଇ? ମୋ କାର୍ଯ୍ୟରେ ଯେ ବାଧା ଦେବାକୁ ଚେଷ୍ଟା କରେ ମୁଁ ତାକୁ ଶାନ୍ତିରେ ବଞ୍ଚିବାକୁ ଦିଏନି। କଣ କରିବି? ଆରେ ତତେ ବାଧା ଦେଲା ତୋ ସ୍ତ୍ରୀକୁ ପାଟେଇବି ତୁ ବାଧା ଦେବୁ କେମିତି ମଜା ଲାଗିବ ସେଇ କଥାଟା ଖାଲି ମୁଁ ଦେଖିବି। सेनापति बाबू तमें मो स्त्री को छाड़ दिया से भारी दुखी तमरी मोरी भीतर शत्रुता से तो जड़े अबला तमें ताको मारोनी। कौन करता विक्रम? मु कौन करता सड़ा तो स्त्रीटा मो कार्य बाधा देवाक चेष्टा करुचे एणु ताकू शास्ति भोगिबाकू हब न। ए विक्रम तते भी सही दिन मु ठीक तो गोड़ धरी केते नेहुरा हेतरे तू कौन तो कथा सुनी विक्रम? मु तो गोड़ सही दिन कथाटा मोर এই ছাতি ভিতরে নিয়াটা হুটু হুটু হয়ে চলুছে। সেইদিন রাজকুমারী অবন্তিকাকে তোমাকে অলকা করে দিয়েছিল সেই কথাটা আমার বেশ মনে আছে। বিক্রম তুমি ভুল বুঝুছ তো সে রাজকুমারী অবন্তিকাকে মতে ফেরাই দেই পারিবি বিক্রম? मोर এই ছাতি ভিতরে যে নিয়াটা হুটু হুটু হয়ে চলুছে তোকে কটা লিভে দে পারিব বিক্রম? আবে কহ বিক্রম কহ বেসড়া হারামটা। ए सेनापति बाबू ऊपर पटु बोही गला पानी कण जेमिति तल पटु आउ ऊपर को कण चढ़ी पारिबो बस एमिति गला कथा सोचना नास्ती। अबे विक्रम तो पर मते सही दिन कहितलो ओखाड़ समुद्र भीतर को पसी आसी कुंभीर सहित लड़ाई करवाटा चाह ए विक्रम मोरियर सिख सहित युद्ध करवाटा ठीक से भावितलो। अरे सही दिन से ओखाड़ समुद्रटा সেই অখাড় সমুদ্রের কুম্ভীরটা এই অখাড় সমুদ্রের সেই সবা সান মাছ সাজিগলা এই দিনক তো বহু দিনରୁ অপেক্ষা କରିଥିଲି। বিক্রম তোর যদি তো জীবনକୁ ଟିକେ ବି ଆଶା ଅଛି ମୁଁ ଗୋଟେ ଶବ୍ଦ ରଖିବି ତ ମାନିବୁ ଆଉ ଯଦି ମାନିବୁ ନାହିଁ ମା ରାଣ ଶବ୍ଦ କହୁଛି ରେ ବିକ୍ରମ और सुंदर स्त्री को उलग्न करी धर्षण बस कहते गोटाए सुना पिला
ତାହେଲେ କହିବି ବିକ୍ରମ କହିବି ଆଜି ଦିନ ଠାରୁ ଏଇ ଚନ୍ଦନକୋଳ ରାଜ୍ୟ ଛାଡ଼ି ତୁ ଆଉ ତୋ ସ୍ତ୍ରୀ ତୁଳସୀ ସବୁଦିନ ପାଇଁ ଚାଲି ଯା। रही विक्रम बलिया सिंह रही जा। अरे सुन अरे तो सही दिन मो प्रतिज्ञा करते ए विक्रम बलिया सिंह को मो ए दांडर भिखारी सजे दे पड़े हेले भाई तो शरीर एते राज पोशाक तो मस्तक रे ए सुवर्णर राज पगड़ी अब तो स्त्री तुलसी शरीर रे एते गुड़ाए अलंकार तो कही दे भाई तो स्त्री को टिके तू कह तार गहना आ तोर राज पोशाक मस्तक जो राज पगड़ीटा अच्छी मत खोली दे मो हस्तरी समर्पण कर दो बस कंगाल को दे दियो लो दे दियो। हला कल करे मेरे विक्रम सही दिन मो प्रतिज्ञा करथले ए विक्रम बलिया सिंह को मो सजाई देवी गोटाए बड़ दांडर बड़ भिखारी सावित्री की सही जीवा पतिर मरण साथे रही हेले भी लुहर कारण सावित्री की सही जीवा पतिर मरण लुहर कारण आखि लुहको जीवी दुख सागरे भासी जीवी आखि लुहको जीवी दुख सागरे भासी जीवी छाड़बी की पति भक्ति छाड़बी की पति भक्ति काली जुगारे तुलसी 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 लड़ब जमा साथी रे तुलसी लड़ुची जमा साथी रे तुलसी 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 लड़ुची जमा साथी रे तुलसी लड़ुची जब साथी रे। आज सचक सच मो प्रतिज्ञा संपूर्ण हेबाको लागिला ए विक्रम बलिया सिंह मो सही दिन प्रतिज्ञा करथली आज न होले काली त मो ए विक्रम बलिया सिंह गोटाए दांडर भिखारी सजी देई बोली सचक सच प्रकृत रे विक्रम बलिया सिंह गोटे साजी गला ए दांडर भिखारी आ बोली जे साजी गली
এই চন্দনগড়র মহারাজা। আরে এ শুভ খবরটা সর্বপ্রথমে যাই ମୋ ବାବାଙ୍କୁ ଜଣାଇବି। ବାବା ତମେ କୋଉଠି ଅଛ? ବାବା ତମେ କୋଉଠି ଅଛ? ତମର ଏ ପୁଅଟା ଦେଖିଯାଉ ବାବା, ଯେମିତି ଚନ୍ଦନଗଡ଼ର ଅଧେଶ୍ୱର ପାଲଟି ଯାଇଛି। ଆସୁଛି ବାବା, ତମ ପାଖକୁ ତମର ଏ ପୁଅଟା ଖୁବ୍ ଶୀଘ୍ର ଆସୁଛି। ତେଣୁ ତମେ ଟିକେ ଖାଲି ଅପେକ୍ଷା କର ବାବା, ଅପେକ୍ଷା କର।